जोहार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने मन कर संगी युगेश कुमार महतो आपने मन कर एक धाव फिर जोहार करे थे। गोटा देश दुनिया में कोरोना वायरस कर प्रकोप चले के लायक है, गोटा दुनिया में लॉकडाउन है। मुदा कुछ आदमी मन थेथरगिरी करत हैं, ज़बरदस्ती हिने हुने निकले ढुके कर काम करत हैं, बीमारी के बढ़ाए कर काम करत हैं, एकदम जाहिल रूपे काम करत हैं। कहल जाए सकेला नागपुरिया में कि थेथरगिरी करत हैं। जे लखे थेथर के काट के फेंक देल बाद भी पानी परी और तुरंत नजगी, ओहे लखे थेथरगिरी बहुत कोई करत हैं। ई परिस्थिति में हमके कहानी याद आवत है, कहानी याद आवत है, आपने मन से हम शेयर करे कर प्रयास करत ही। एगो राइज रहे और उ राइज में एहे लखे महामारी फैल गेलक, चारों दने हाहाकार मचे लागलक, आदमी मन जने तने मरे लागल। राजा जगन कोनो उपाय नहीं बाचलक, दवाई बीरो वैद सब कर ताखलक, हायर मान के पूजा पाठ भी करे लागलक, मुदा आदमी मनक मरे कम नहीं होत रहे। धीरे धीरे एते ज़्यादा मरे लागल कि राजा व्याकुल हो गलक, कांदे लागलक और भगवान से प्रार्थना करे लागलक कि हे भगवान, हम इकर से मुक्ति कैसे मिली। तनी दिन बाद आसमान से आकाशवाणी होलक कि हे राजा, जे तो राइज है, राइज से बाहरे महल सर बाहरे एगो बड़ जगन कुआं है, इंदिरा है, तोर से विनती है तो क्या आज्ञा देवल जात है कि वो कुआं में सब तोर प्रजामन एक एक लोटा चाहे जेके जते सकती है दूध डालबें। अगर ऐसा सब करबें वो कुआं में डालबें तो तोर जे महामारी है, जो तोर प्रदेश में जे आदमी मन मरत हैं से मन मोरे कम हो जाबें और धीरे धीरे ये महामारी ठीक हो जाए। राजा बड़ा खुश होलक, गोटा राइज में ढिंढोरा पिटवा दिलक कि सबके महल कर बाहरे जे दोइन में कुआं है सेकर में सबके दूध डालेक है, जे जथाशक्ति तथा भक्ति जते पाया ओते डालेक कर। सब बिहान होलक, घोषणा के सुन ले, रात बेरा दूध डालेक रहे। एगो बुढ़िया सोचलक कि गोटा राइज कर आदमी मन दूध डालबें तो कुआं तो भर जाए, अगर हमर नहीं डालल से का होवी। और वो एक बाल्टी पानी लेके वो कुआं में डाल दिलक रात बेरा। गोटा राइज में ई काम हो गलक, कुआं में डाल दिले। बिहान राजा उठलक, फिर देखा थे कि प्रजा मन ओहे लखे मोरे के लायक है, मोरे कम नहीं हुई है, महामारी कम नहीं हुई है। हैर माइन के वो कुआं बटे गेलक देखे के लिए कि आखिर कुआं में सब दूध डाल रहे कि नहीं डाल हैं। राजा जायल तो देखे ल कि कुआं में खाली पानी है, दूध कर एको बूंद नखे। कहे कर माने कि जे बुढ़िया सोचलक से गोटा राइज सोचलक। अगर सब राजा कर बात मान रहते हैं तो आज सब बच जाते हैं। राजा कर बात नहीं मान लें, लालच कर लें, एक लोटा दूध डाले के नहीं पार लें, एक लोटा दूध के जगह में एक लोटा पानी डाले के लाग लें। कहे कर माने ई कहनी कर माध्यम से हम कहे के चाहिए कि आदमी मन के जे एखन परिस्थिति है, जे सरकार कर दिशा निर्देश है, प्रशासन कर जे दिशा निर्देश है, उके माने के चाही, उके जाने के चाही, तभे मनुष्य जाति कर कल्याण है, तभे मनुष्य जाति कर संचार है। आपने मन हमरे बात के बुझत हो, अब बुझ भी हो अब, और ये कोरोना वायरस से बचे के लागिन लॉकडाउन कर पालन करब। बहुत बहुत धन्यवाद। हमर से एक विनती है कि हमर चैनल के सब्सक्राइब जरूर करब, बेस लागी तो, और कमेंट भी करब। धन्यवाद।